कौन तो ब्लाउज में हाथ डाल रही कर मैडम के तो कहले जे जाके पर्स हम ले ले बनी खोजे दे टोवे दे तो फिर मौगी कहतिया जी जी पुलिस चौधरी। अच्छा अच्छा भाई हमारा पुलिस चौधरी जी चौधरी परिवार के हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा। पहले तार लोग चैनल वाला के नाव का तने बोलो तो मैं नाव धरी हूँ हाई तो हमारा पुष्पा चैनल का पुष्पा फिल्म्स कनक फिल्म्स दुगोला म्यूजिक वो है दुगोला एक्सप्रेस लाइव और ही कुछ बालो वो हलंग में बाणा 8 जना है ने बालो बबुआ पैसा नहीं खे देवे के जीवन में हम चैनल से पैसा ले ले बनी अनु चैनल खोल ले बनी हम तो यही तरह हमारा के जनता दिले बिया 40 बरस से हिट कलाकार की बा है धरती पर म्यूजिक लाइव बबुआ हाई 10 बरस से चलत आलो 2-4 बरस चली लो कल से बढ़ जाइले 40 साल बाप रे बाप मोबाइल में लोग अब खत्म मनो करिले जनता के जे रहे दलो अपने खे मन करत लोग ना छोड़ेला गावे जाइले ऐसे गाइले कि कमलबास रहे तो हमें कौन नहीं जमे इना रहे त गाना बजाना तू जमे देबो राती तू गाड़ी गिन कोइलर लहकार राम शंकर संगे दुआर वाला माइक छीन के तरह के बोलो तलहा हम अभी रखले बने हाथा मार ठेकैता पिटा के कालू बता दो देखनो हमरा हासे वाली बात है याद आ गइल बिया लइकाई गिन कर नाम जानते न सब का हो छेदिया इनकर नाम छेदिया हो जेकर बेटा ना जिले सोकर नाम बाउरे धराला छेदिया घुरा हुआ लेउआ गुदरिया घुर फेकाना दिन टेलुआ इनकर दिन टेलुआ कुटावा चेरबौका चेरबौका आ इनकर नाम छेदिया धरा करे का है इनकर नाक छेदवा रहे बचपन में अच्छा पानी पिए बका पी लो भगवान तारे के बनल सी तो पानी ना देले है केहू के कले जे पानी बिनु हम मर जाई दोसर मर जा तू पानी बिनु नाम होबो ए जे आड़ो के पानी बल्ले लो पिया के मुंह लागल बा तारा पछे में आड़ो के पानी धइल बा लागल बा महाराज घर ल पी लो वही में डूबी ना जा ओही में डूब के मारला आड़ो के पानी है सब तो केराणो के पानी पिया के मुआ दे बिया अब जानी इनकर बियाह भइल तो हमने के भोजपुरिया कल्चर में कन्या देखे वाली प्रथा चलेली कहलो जी आहो अच्छे दिया के बियाह भइल है ई दादा चलो तो तन देखि जाओ कैसन कन्या आइल बिया चलो चलो आ 2-4 दिन तो हमने के प्रथा जे घर में कन्या रखल जाला एक आदमी मुंहे देखावे खेतो जे तत्पर रहे हरदम भोर होते होते सिंगार पटार कन्या के करवा दिए सोनो पाउडर भेसलिंग घसवा के आ घर में रखल जाए ए फलाना बो तो हर कन्या के तन देखे आइल बन जाए आई सब है आई आई अब कन्या जन बिया घर में घूघ तान के बैठल बिया घर में घूघ तान के बैठल बिया आई देखी आई रो आई तो देखी तो अरे बलेटर वो कारो कन्या में तो तू जीत ले ले बाड़ू बहुत बाकी छेदिया न छोट बा ई होता रहला अब मौगी ना गल जी हमर मर्दा के नाम छेदिया हो वो कहती कि कहां से छेदिया देखता से अब ढोकती है साड़ी उड़ी हम निमन से पहनल ही बानी आई कहते रहे से कि छेदिया छोट बा बढ़िया से साड़ी के फेर लेके तो पकिया तले गांव के मुखिया ही रहली एरो